मुन्ना राजा, तिसाया मर गया। ले, पाणी पी ले, पाणी पी ले। आज पूछी कोनी तेरे ती, मैं थोड़ी बिजी थी, सॉरी, लेट होगी। ई पी ले, पी ले थोड़ा, पी ले, पी ले, नाराज ना हो, पी ले। हद होगी, किसे नै तिस हो, उसनै तो पाणी पकड़ा के कोनी आवै ना। तन्नै न्यू कोनी बेरा, बिटोड़ा धरण लाग री सै, पाणी की घूंट तो पुचा दे उड़ै। देख माँ, मेरा मुन्ना नी तिसाया है, अर फालतू बकवास ना करै, ज्यादा बोलेगी नी, चूच मार देगो तेरे। तेरा यो मुन्ना राजा सै ना, तो मेरे आळे नै भी संभाल ले। वो कोड पर का खेत में जा रह्या सै, भूखा भाणा, रोटी लेके उड़ै भी चली जा रे, उसनै भी संभाल लिया करे। फालतू टैं टैं करण की जरूरत कोनी भी माँ, अर इसके सिर पर नी इतनी जोर तै ना बोलै, जे यो डर गया नी, फेर तू मन्नै जाणै ही है। डरण नै मैं के इस पर बंदूक चलाऊं सूं? इसनै परै नै गेर दे अर किमे काम कर ले, जब बांस आण लाग इसके मैं। एक बात बताऊं के, दहेज के लिस्ट में नी इसका भी नाम था, ठीक है? तेरा काळा मुंह वाला छोरा गेले कौन ब्याह करे था? इतना दहेज दिया मेरे बाप ने, सोच भी कोनी सकदी तू। ए! गेले यो था। पर वा कसूता बेघन कर राख्या है, हैं? जब तू न्यू कह गया आराम कर ले, ना तो मन्नै आराम करण देंदे। वो बिटोड़ा धरण चली जांदी, इस तै आच्छा तो मैं। पर के दहेज, दहेज ला री बेबे, दहेज में कौन लेके आया कबूतर? सारे घर में सड़ांध कर राखी है, जित देखो उड़ै बीट, जित देखो उड़ै बीट। मैं लेके आई हूँ, थारे पल्ले के है? तेरे बाप ने के दिया? यो कबूतर दे दिया, सब किमे दे दिया तेरे बाप ने। सब कुछ दे दिया, एक इंसान है यो भी। हैं? मेरे गेले रहवै। यो इंसान सै। ए माँ, मन्नै तो इस तै भी डर लागे है। ए, डर लागण, निरा तो बीमारी का घर सै यो। पिंजरे में रोक के रखा करी ना। के बात है, जे तन्नै पिंजरे में रोक दे, तन्नै किसा क लागे? रोक के देख मन्नै पिंजरे में, थारे दीदे बाहर आवेंगे लिकड़ के नै, काम तेरा बाप करेगा आड़ै आके नै। मेरे बाप लग नी चली जाएगी, जो कुछ कहना है नी मेरे ती के। अरे तू के बोले है? इस कबूतर तै तू इतनी डरे है, एक चोंच मरवा दी नी, चार दिन कोनी उठेगी। बोली बे, क्यों सांस बंद हो गया? मरवा चोंच। घणी ना बोले, चोंच नै काढ ल्यूंगी, हो जाए बिना चोंच का यो। ए भगवान, ए, ले जा इसनै परे नै। काढ, बोलेगी। माँ कहते ले जाएगी, सड़ांध आण लग रही, इसमें तै भी, इसमें तै भी, दोनों। ए माँ! रुक जा कबूतर, कबूतर नहीं, मेरा मुन्ना। एक बार नी, इसनै नी, कबूतरी तै मिलवा ल्याऊं। हाँ, चल, चल, लिकड़, लिकड़। बीमारी का घर। अरे माँ, हाँ। के बवाल है, हैं? जब तो तन्नै न्यू कह दी थी अपने कमरे कमरे में रखेगी, इब सारे ढूंढ मांडे जाए ने लेके ने, कोई बात हो रही है? तड़कै शाम रू ना इतनी मिंगण ठावेगी। ये तो के करूँ, का छिकली, नकटी हो रही सै जमा ए। पर या के नकटा बना होया? 24 घंटे मेरा मुन्ना, मेरा मुन्ना, अरे काम कौन करेगा? ये मुन्ने कौन जामेगा? इसे मुन्ना के चक्कर में रह गई तो या। या तो इसे के चक्कर में रहोगी, ढूंढ का नाश हो लिया मन्नै लागे। तो समझा किमे, समझा किमे, बुद्धि में गेर इसके, इनको बालक ना हो रही, बालकां नै जाम के दे वे। ए भी आए तो बात समझाऊं थी, मैं तो उड़ै बाट देखूं, कह के गई थी आज ये उड़ै घेर में, हैं? पाणी खातर तिसाई मरण लाग रही, इसनै उड़ै गंगा जल प्याण लाग रही सै। हे भगवान, न्यू बता दे माँ, थोड़ी बार आराम करूँ, तेरे गेला धंधे कै लागूं मैं, बता। ए, तू तो थोड़ी देर आराम कर ले, तेरे सर में दर्द सै, ल्या मैं चाय बना ल्यूं, तू भी पी लिए दो घूंट, मैं भी पी ल्यूंगी। ठीक सै, मैं तो कवाड़े बंद करूँ, कदे भीतर लेके बड़ जाए ना। देख मुन्ना, ठंडी ठंडी हवा चाले, तू ठंडी ठंडी हवा खा। यो घर नी ताऊ जी का है, बाद में चालांगे शाम नै, ठंड हो जाएगी जदे, है नी? हाँ तो भर दे। प्रदीप। हाँ बाबू। मन्नै न्यू लागे, वो जमीन ठेका लेने में कोई फायदा कोनी। तो बाबू न्यू बता दे, अपणे धोरै काम धंधा के है? करनी तो खेती ए सै। अर इब सारी जमीनां के रेट चढ़ रहे हैं, ठेका पै तो न्यू किलकी ही पाटै हैं, कोई बात कोनी है, धोरै की धोरै है। काम धंधा कोनी, यो देखियो के सुथरा रहा। अरे काग उड़ाणी लुगाई तो वे आच्छी कोनी हो, या कबूतर उड़ाण लाग रही धरे। बाबू, फिर आपां के कह सकां? अगली का धणी कहो। के तो कह सकां, समधी नै पूछूंगा। अरे ये के शिक्षा दी सै? कोई घर का काम सिखाणा और वा बात तो कोई नी। बताओ, कबूतर दे दिया दहेज में, ये सारा दिन या कबूतर संभाळै का परला काम करे। कोई बात कोनी बाबू, आजा। बस, बस, इब कितना फड़फड़ावैगा? सारा तो घुमा दिया मैं तन्नै। ताऊ और नी, बाद में चालांगे श्याम सिंह नै। बढ़िया। अच्छी बात तो सै कोनी भाई, गली में तमे सिर के ऊपर लत्ता ते को ढक दे, ओल्हा तक काढ को रख्या, इस कबूतर नै ले हांडो, यो ए काम रह गया के बस इबे? अरे न्यू तो कोई छोटा बालक नै भी कोनी खिलाओ बारणा के। बाबू, फिर के बात होगी? तो गाल किसे नै मोल ले राखी है? कोई भी आ जा सके है और कोई भी हांड सके है। या ए बात तो इसके समझ में कोनी आ रही। गाल के मोल ले राखी, इसमें तो कोई आ जा सके है और कोई देख सके है। फलाणा का बहू कबूतर उड़ावै सै, हैं? कबूतर ना कह्या करो बाबू, मुन्ना नाम है इसका। कोई बात कोनी भाई। कापी में लिख दिए रहे, मैं तो भूल जाऊंगा। यो जो मुन्ना मान्ना है ना, इस मुन्ना ने थोड़ा भीतर रख लो भाई, म्हारी भी थोड़ी लिहाज शर्म रख लो। ताऊ जी, भीतर भीतर रहे नी, इसका घुटन महसूस होवे, थोड़ी घणी बाहर की हवा लगाणी जरूरी होवे, अर फेर बाहर तो काढूं ए गी। कोनी मानो बाबू, आजा। आप ही नै गाम छोड़ के जाणा पड़ेगा। यो कबूतर अर या बहू ही रहेंगे इस घर में तो। बेरा नी, इनकै के जलत हो रही है। मेरे मुन्ना ने देख के सारी हाण जले जावे। कोई ना, मन्ने के लेणा है। चल मुन्ना। पाइया पत्ती गेर रखी है। हाँ, तो कम पत्ती की मन्ने आच्छी ना लागती चा। और सर में दर्द हो रहा था, कड़क चाय पीवे ना, जब आराम लाग्या करे सर में। कदे न कदे इतनी तेज पत्ती सेज जेगी तने, और कूकरे भी सूत कोनी आओगी। जो चीज सेधन लाग रही है, उसका कर दे ना इलाज। के सेध गया? यो कबूतर है। अरे कबूतर ने तो रासा कर दिया सास सुगन ने। तड़के रोटी खाण लाग रही थी, जब चुकर दे कै हांड गया। हैं? किते वो बीट कर देवे है, रोटी भाजेंगी के इसे माहौल में, नू बता दे। बीट तो यो करेगा, इसका के तेरे जिड्डा पेट सै, अक सट्टो करी जागा यो। तो कोई जगह तो होंदी होगी, अपने कमरे में करवा लेगी वा। अरे रोटी खाओ उड़ै, रसोई में रोटी बनाओ उड़ै, किते भी ना बसण देता। अरे मैं नू सोचूं हूँ, क्यां खातर अपना कहा सुनी करी, बड़ा गली में ले हांडण लाग री, बता, या के कोई बालक थोड़ी है। नहाणा खाणा गंदा कर राख्या है, बालक थोड़ी सै, बहू है इस घर की। ये चीज तो उसने समझनी चाहिए। हांडे जागी बालकां की डग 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 करती है। या कमी इसके बाप की सै, उसने सोचना चाहिए था। अगर तू अपनी बेटी ने ब्याह के भेजण लाग रहा है, गैल ही लंगवाड़ा ने क्यों दे है? एकली कमी इसके बाप की ना है, तेरे बाप की अर तेरी माँ की भी सै। एकला कबूतर ना आ रहा दहेज में, और भी बहुत सारा सामान आ रहा है, उसके लालच में अर ये कबूतर आली बला और ले ली। अरे गाड्डी दे थे माँ, गाड्डी तो के करांगे? हाँ, कबूतर दे दो, इसके बैठ के घूमे जाओगा सारा कुणबा ना। आ यो किसकी सैर करवावै था यार? वो ले गया 5 लाख रुपये, बता। ले गया 5 लाख? भाई साहब ने मन्ने नू कही थी ना, माँ लगदर क्यों रुपये ले है तू, छोड़ दे, ना गाड़ी चाहन्दी हमने। तो वो तो ओटेगा, कबूतर ने भी ओटेगा और कबूतर आली ने भी ओटेगा। अगले के 5 लाख गोज में घल रहे हैं, हैं? ये देख ले। एक बात सुन ले स्याणा, अपने बस की बात कोनी है, मैं होंगी न्यारी। अरे यो टोपी कड़ तै ठा के ल्याई तू? अरे न्यारी होए पाछे पैंडा छूटेगा इसते, फिर तो हिस्सा बट जाएगा। फिर बड़ के देखियो, देखा मेरे हिस्से में, मुंडी नी छेत दूंगी इसकी। अरे इस जीव ने के ले रख्या थारा, इसकी क्यों दुश्मन बनन ला रही है तू? गलती तो इसकी है। जीव की गलती कोन्या, गलती तो मेरी सै, फंसगी इस कबूतर खाने में मैं। अरे मैं कबूतर हूँ? सारे कबूतर हो रहे हो, ठीक सै, कम भी रह रहा कोई सा? तो फिर तू भी कबूतरी बन जा। क्यों बन जाऊं, क्यों बन जाऊं? बढ़िया छोरी जाम राखी हूँ घर के ना, वा ए बन के ना रहूंगी मैं। अरे रहण दे तू। के रहण दे? एडी चोटी ती एक सार हो रही है। रोए गे मन्ने देख देख के, अर रोए जा नुए, तू नुए सुखदा होगा अर मैं नुए मोटी होंदी आऊंगी। खांदे पींदे घरां में तै आ रही हूँ, न्यू कोनी थारे की ढाल के बे चून सपड़ा रहवे, के बे चीनी सपड़ी रहवे, हांडे जाओ फिर कटोरी लेके मांगते। अरे हमें को काम गए थे, अर सवेरे की चाह न को पाणी, अरे कम तै कम एक आधा बना दे कोप। बाबू ही बारणा के बैठा है, के सोचेगा वो? ना चाह की तने मेरे ती कही, वा हांडे गालां में सैर करती, उसते कोनी कह सको थे तम। अरे रहण दे, उसके हाथां की चाह कोनी भावै मन्ने। अरे उसका सारा सूट पर लदर लदर के भर दिया उसने। ओ लदर लदर के सारा घर भी भरेगा थारा एक दिन, फिर देखूंगी तुम रहोगे कड़े। तो जा यार, क्यों खामखा कलेश करे? ठीक सही सब बना दो। अरे इसती धो तो ले। इब्बे तो बनाई थी, अर पत्ती एक बार काम आ जाएगी थारे। देखा है ना। अरे मेरी सुसरी, हम तो बरतोड़ी पत्ती में चाह पीवां, और तू पहला। हाँ, इसे जोगे हो, बचाण लाग रही हूँ ना। देख, इसी घर बसाण वाली बहू भी नहीं पाओगी तने। उस पत्ती का रस तो आप चूसगी, ये वो छोतक छोतक में हम बुढ़ाए जावांगे। तो साला कबूतर की पांख मन्ने पाड़नी पड़ेगी। बता मुन्ना, आज के खाओगो? के बनाऊं तेरे खातर? हैं? हलवा पूरी बना दे इस खातर। हैं? और कई दिन हो गए दावत खाए इसने। सही कहवे, हलवा पूरी खाए कई दिन हो गए इसने। या बात तो तने ठीक कही। अच्छा चटोरी, आपके स्वादा में इसका नाम क्यों लिया करे? या बात किस तरह कही तने? मैं चटोरी कद तै होगी? मैं तो किमे खांदी ए कोनी। चटोरी तो आई तो उसी दिन की सै। अर एक बात और, गालां में घाट हांड्या करे इसने लेके। एक बात बता, तने या इतनी बड़ी बात किस तरह कह दी? आई थी जद की चटोरी हूँ, के खा लिया मन्ने इसा? कदे चीज मंगवाई है 5 रुपए की भी? रहण दे, तेरे मुंह में तो लिकड़ै चीज बाद में सै अर घरां पहलां आ ज्या है। मन्ने बेरा है ना के खावै है। अर मैं तने नुए कहूँ हूँ, माँ बाबू भी एतराज करे हैं अर गाम वाले भी बात बनावे हैं, अच्छी बात थोड़ी ना है। किस बात में? के बात बणावै? साफ साफ बोल नी, घुमावै क्यां तै? अरे मैं घुमांदा कोनी, मैं साफ साफ इसे खातर कहूँ हूँ। अपणा एड्डा बड़ा घर रह्या, अपणा उरै राख लिया कर इसनै। देख, न्यू बता, घर कै भीतर ताम भी रहोगे, ताम भी न्यू सोचदे होगे, थोड़ी घणी देर बाहर हांड आवां। अरे मैं तो घर तै बाहर को लिकड़ूं, यो तो मड़ा हा काम खातर जाणा पड़ै है, खावांगे के? बस रहण दे, कोई चार दीवारी में कोनी रहंदा, इसकै भी घुटन महसूस होवै। रहण दे, भगवान का मन्नै कबूतर बणा दे ना, मैं जमा नी लिकड़ूं था घर तै बाहर। कहण की बात है, इब इंसान बण गया नी, इंसानियत के नाते इसका भी ख्याल करया कर, तेरा दुश्मन कोनी यो। अरे मैं दुश्मन कोनी बतांदा बावली, ये तू उल्टी मत लेगी जाया कर बातां नै, किमे खुद की बुद्धि भी यूज कर लिया कर। मन्नै न्यू लागै, यो अर मैं तमनै सुहांदे कोनी घर में। ना सुहावै ना तो यो इस घर में ही कोनी आवै। मैं तेरै अच्छे की कहूँ हूँ, तू वा भी नी सुणन लाग री। घर के अंदर तू आडे जवाब देवै सै। तो क्या चाहवै तू? अरे मैं छोड़ दूँ इसनै? छोड़ण की कोनी कहंदा, कोई भी चीज है ना, कायदे के हिसाब तै करी जाया करै है। आपां उसनै घणा लेके अग्रेशन दिखावांगे, लोगां गेल लड़दे रवांगे, घणी अच्छी बात सै के? तड़कै नै गाल में कोई टोक देगा, तू उसकै गेल जूत बजा लेगी? देख, कोई भी हो ची, घर का हो ची, बाहर का हो, मन्नै किमे कह द्यो, जे मेरे मुन्ना के बारे में किमे कह दिया नी, मैं उसनै नी छोड़ूंगी, ची तू भी हो। हाँ, तू तो मेरी घेटी का खून पी ले। मैं तो किते घेटी का खून पींदी नी, मैं तो न्यू चाहूँ, मन्नै अर मेरे मुन्ना नै टोक्या ना करो। कोई नी, तन्नै तैंद में को काढदा, राजसर की बात कहवै, वा तो माननी पड़ेगी। इब तू नू बता दे, मैं सवेरे का लिकड़्या ईब आया था, तन्नै आंदे मेरे तै एक बार भी नू पूछी, अक भाई के रह्या, के काम गया था, अर चाह के पाणी, रोटी? तो आऊं थी नी नीचे। इसकै चक्कर में तन्नै मेरी कदर भी घटा दी, मैं या बात कहूँ हूँ। कुछ ना कदर घटाई, आवाज लगा के देख अर, खुद नीचे आ जांदी मैं, क्यों ऊपर आया मंडे रह? नीचे तू पावै कोनी, रुक्के तो जणू मन्नै मारे कोनी सै। फिर तू तो इसके वार्तालाप में बिजी हो रही थी। फिर तन्नै न्यू बेरा है, नीचे वा कायल हो जाए, तो इसनै थोड़ी घणी देर ऊपर भी हंडाण आऊं। हाँ, मैं भी कायल हो रहा हूँ, जा। आ जा, ये बना दूंगी चा। ड्रम भी धोणा था, सप्लाई आवैगी, भर दूं रे। नीर दी के भैंस्यां नै? नीर दी। Our new बताओ, थम न्यू हांडी जाओ, घर के मौजूद आदमी हो, बात भी कर सको हो उसतै। करी थी बात उसतै, इसा ए वो सै, वो के घाट सै इसतै। तन्नै न्यू बेरा है, मन्नै सीधा न्यू बोल्या, तेरा के आगे का खाव सै, जे इसतै उजड़दे हो तो इतने दाणे भेज दूंगा तेरे। किमे घणा ए घमंड हो रह्या उस आदमी कै। माणस नै इतना भी ऊपर नै नहीं थूकणा चाहिए, अक मैं आके पड़ जा। घमंड तो के सै, अणभोळा में कान पाट गए, मन्नै न्यू बेरा था के या उड़ै एक बात इतनी बड्डी हो जाएगी। बड्डी? सब तो भाईचारा में कित्ते बैठण उठण जोगे कोन्या, लोग हंसाई हो रही है, सारे नू कहैं, के न्यारा ए पाल राख्या शिकार थमनै यो, हैं? खामखा नै किसे का बाळक आ जा, उस दिन उसका परभाती का पोता आ गया, उसकै चोंच मारी, उलाहणा लेके आई वा, उसकी दादी नै इतनी सुणाई मेरे ताईं, जिसका कोई अंत नहीं। घणी स्याणी ना बणै, ये काम भी तेरे ए करोड़े सै। या बहू नई नई आई नै, जिद मैं न्यू कही थी, इस कबूतर खातर पिंजरा बणवा दे। पर नहीं, उस बहू की मेर ली, बोल्या ना, बाळक सै, इसका जी लाग रह्या, खेलै सै इसकै गेली, खेल ली। मैं तो किते सिर पर बैठांदी नै, अर नी नवा बडली बहू लागी रह सै। भाई माँ, ये काम के आच्छे सै? मन्नै तो जमा नी आच्छे लागदे। सारी हाण कुण कुण करी जा सै वा। वा गलत कोन कह, ठीक कह सै। वा इब आपका धंधा कुट्टै कि इस कबूतर नै खिलावै। या बहू तो नी सोचै, या भी तेरै गेली कबूतर नै लिए हांडी जा। इसमें हांडण आली बात कोन्या, किमे खावां पीवां इतनी गिलाण आवै सै, सब क्यां में बीटे बीट, बीटे बीट, इतनी भुंडी बदबू मारै सै, तीन बार धूप लगावां फिर भी कोनी जांदी। अरे लोग इतने महंगे महंगे कुत्ते अर वो पाळै सैं नै, उननै भी जगह से राखै सैं। अर या तो सोवैगी ना जिद भी यो पित्तर सिराणै बैठ्या पावै सै। तो कहण लाग रही रे, तेरे छोरे तै भी अच्छा लागै सै, बात गेल नू कहेगी, तेरे छोरे नै छोड़ दूंगी, इसनै कोन्या छोड़ूं। बता, के करूं फेर इसतै फालतू, के कहूं उसनै? अर कमी तो उसके बाप की सै, शिक्षा इसी दे राखी सै। मैं तो न्यू ही कहूँ सूं, जुकर थारा टेम टिपै नै, वो टिपा ल्यो, घरी रोळा करण में कोई फायदा कोनी। सारी चीज टेम पर छोड़ द्यो, के बेरा समझ आ ज्या, यो घर बस ज्या। कदे न कदे तो सोले अपने भी आवैंगे। के काले चाब राखे, किसे का बुरा कर राख्या सै? बुरा तो किसे का ना कर राख्या सै ना, पर मैं एक बात कहूँ थी, न्यू कर नै, इसनै घाल के कट्टे में और उड़ै खेत में बगा आ, मैं तो इसकै हाथ लगाऊं कोन्या। एक बात तो सै, बूढ़ी होगी, फेर अक्कल इब भी कोनी आई सै तेरै। अरे न्यू बता, वा कबूतर नै कोई एकला छोड़ै सै? और जब मैं न्यू सोचूं या सो गई होगी, तू उड़ै तै ठा ल्या, यो फड़फड़ागी, उसनै जगा दे, या बहू के बेरा के इल्जाम लगा दे। अरे मेरी क्यों बेइज्जती करवावै बुढ़ापा में, यो काम करणा सै तो तू करै, उसनै कट्टे में घाल के दे दे, फेर तो मैं छोड़ आऊं। ना बाबा, मन्नै तो लागै डर, इस तरह की के तसल्ली है? मैं पड़े, सीधी बात हो। अच्छा, तू मैं पड़न तै डरे सै। अरे तू तो सासू सै, सौ काम जा सकै इसका काम रम, सुसरा के ल्याण जा। मन्नै को बेरा नै, छाती फूक राखी, 24 घंटे दिमाग खराब रहे। को बेरा नै तो कोई बात कह नै, उसनै पहली थोड़ी सोच समझ की अर फिर कहे कर, ठीक सै ना? ठीक सै। डांगरां चून लगा दे, ये कोई फोआ काढां है, फिर बैठ के कपास का दाऊं। ठीक सै, लाऊं सूं। यो भर गया था ताहला, रिताया कोनी। रिताऊं सूं। चून लगा दे ले तू एक बार, इसे में काढूं इतना मैं। की बात है? भीतर तो बोलूंगा, न्यू कहेगी मेरा मुन्ना उठ गया। फिर के गलत कहूँ मैं? सही ए कहूँ, मसां तो सुआया है वो, फिर तू टै टै करण लाग जे। उठ गया नी, कई दिन नींद कोनी आओगी उसनै। दो आंगल का बालक सै, हैं? तन्नै बेरा है, जितना वो ना सोवै नी, इतना मैं भी कोनी सोऊं। जी, सारी रात लिकड़ ज्यो। देख, इब 2 मिनट है ना, मेरी बात सुन ले, नहीं फिर मेरा हो जाएगा दिमाग खराब। मन्नै नू बता दे, तन्नै यो मुन्ना दिखै है, तन्नै अपना मुन्ना कोनी दिखै है? मेरा कड़ै हो गया मुन्ना इब्बे? तो वाए तो कहूँ हूँ, कद आओगा वो टाइम? आ जाएगा, इब्बे के तावळ है, इब्बे तो नया नया ब्याह होया था अपना। इब्बे? क्यों? 2-4 महीने की बात सै। मैं कद कहूँ 2-4 महीने की? फिर शर्म तो कोनी आंदी होगी। मेरे तो पाछे जिनका ब्याह होया था ना, उनका दो दो बालक हो रहे हैं। किसे की इतनी रीस नहीं करनी चाहिए। न्यू बता, जितना धन मैं ल्या रही हूँ, वे ल्या रही है के? इस धन तै बालक कोनी होवै, ना मेरी बंस बेल चल है। मन्नै कोनी बेरा, ठीक सै नी, फालतू बकवास करण की मेरे गेले जरूरत कोनी। मेरा मुन्ना मेरे गेले रहेगा। अरे तेरा मुन्ना तो तेरे गेले रहेगा, यो जंग लड़ लेगा के? के करेगा यो? यो मेरी नाम ना चला देगा आगे खेतर है। क्यों कोनी लड़ सकै? तन्नै बेरा के बड़े बड़े युद्ध हो नी, ओड़ै कबूतर ही चिट्ठी गेर के आया करै। तू ही तेरी चिट्ठी अर कबूतर ना अपणे धोरै राख है, नी मैं है ना रैपटा गेले मुंह लाल कर दूंगा इबकड़ है। मन्नै बहुत दिन हो गए सबर करदे नै। किसका मुंह लाल करेगा? मेरा मारेगा तू? हैं? दिनासर हो जाएंगे बालक, के तावळ है बे? दिनासर? खोपरा में आधे धोले हो गए, कद आऊंगे वे दिन? आ जाएंगे, न्यू कोनी तुरता थैली पर सरसम जाम जेगी। मैं है ना गाम में लकड़न का चोर हो रहा हूँ। क्यों? लोग ताने मारे हैं। क्या खातर? तेरे में कमी होगी साला। बस रहण दे, लोगां की तो बात होवे कहण की, कोई अच्छी कहेगा, कोई माड़ी कहेगा, उनके गेले चलेगा नी, बर्बाद हो जाएगा। अरे बर्बाद तो हो रहा हूँ और कुकर हूँ। तू नहीं। अब मारता फालतू इसको कहूंगा तो फिर मुंह ना करेगी आगे पाछे। कहिए, कहिए, दोबारा बोल नी। लोग तो नी नाश करवा देंगे, मेरे मुन्ना के बारे में किमे नी कह देगा। साला नाश तो उसे दिन हो गया था, सेहरा बांध के थारे घर आ गया था। अरे यार, ऊपर तो एक बिना ब्याह है साला, कबाब में हड्डी हो। ओ, मुंह संभाल के बात करिए। ओ। कबाब में हड्डी कोनी। के हूँ मैं तेरा? ओ, ओ के ओ है? फिर तू बुलवावे मन्नै, मैं बोल के राजी कोनी। तू इस खातर मेरे गैल लड़ाई करेगी? अरे एक पक्षी खातर है। पक्षी कोनी हो। और है? मेरे दिल की धड़कन है, इसे का कारण जी रही हूँ मैं। मैं या धड़कन है ना किसी दिन बंद कर दूंगा। न्यू सोच लिए, जिसकी बंद होगी नी तो गेला मेरी बंद होगी धड़कन। हाँ, सोच समझ के काम करिए, कोई भी करे। मन्ने तो नी, सांप की पुंदड़ी पे पां टेक लिया, ठाऊं तो मर गया और धरी राखूं तो मर गया। फिर तेरे हिसाब ते रे, के जरूरी है तन्ने मेरे ते पंगा लेण की? सही कह है, पंगे लेणी बाहर जाणा पड़ेगा मन्ने। अरे एक बात और सुन ले कि मेरे रुपया की जरूरत है मन्ने, रुपये दे दिए। क्या तरह? शॉपिंग करके आऊंगी। तू के शॉपिंग करके आओगी? 10 दिन पहला तो गई थी। फिर मेरा मुन्ना ने बाजार दिखा के ले आऊंगी। हे भगवान, पूरा आदमी ने तो जाणना फुर्सत कोनी। तू आड़ा इन रेट ले बैठ लिया नहीं, बाजार दिखा के ले आओगी। कौन राट ले बैठ ले? यो। फालतू नहीं, लिमिट में रह के बात करिए, कुछ नहीं कह देगा। और चुप रहे, शांत सोवे वो। जी तो ऐसा कर रहा है, छात पर तो ही कूद जा, साला मर मरा जा तो पैंडा छूट जा। ये काम करिए तू। आगे क्या आप? अरे मैं तो आ गया, पत्ती देखी कितनी गेर दी नीचे, क्यों बेसुरापन कर रखा है? अरे कासण मांजे हैं, पत्ती तो आड़े खिंडेगी, बुहारी मार दूंगी। न्यू कहूँ थी मैं, मेरे भाई का फोन आया था और मैं न्यू बाट देखूँ थी, कोई घर ना आवे तू। ठीक ठाक तो सैं सारे? हाँ, वो तो सारे ठीक सैं। तन्ने बेरा तो है, अंकित ने वो शोरूम कर रखा है बाइक आला, तो उन्ने कहा था, बेबे स्टॉक ठाना पड़ेगा, 5 लाख रुपए की तू साथ दे, 10 लाख का उन्ने जोटा मार लिया किते तै न्यून न्यून तै, 15 लाख रुपया हमने कहा था, अच्छी बाइक ठा लूंगा, सीजन का टाइम आन लाग रहा है। अच्छा। हाँ। फिर तो दे दे, फिर तू तेरे खाता में है। मेरे ले खाता में जमा करवांदा हो रहा है। तो फिर फोन तेरे तो रहा है उसका। तो न्यू आया है, जीजा तो पूछ लिए, रुपया की साथ दे तो। जीजा नै तो कुत्ता बिल्ली मानै है, फोन ए कोनी करदे कदे, मैं रपिये क्यों देऊं? जब फोन करण तै रपिये दोगे तो मैं कह दूंगी उन्नै, कर देगा फोन आप धोरै। उसकै तो बस नू थी, अक जीजा तै रपियां की कहंदा के आच्छा लागूंगा, बाकी मैं करवा दूंगी फोन। तू तो करवा ए देगी, तेरा ए कंडे माजा है। अरे कोई सा भी पासा ना जीण देता, फोन करवाऊं जब उस पासे बोलै है, ये मेरे धोरै फोन आ रहा है तो ये ढाल बोलण लग रहा है। तो यार एक बात बता इब, ठेका आले के रुपये भर दिए, 2.5 लाख रुपये बता कित तै ल्यावांगे, बड़े के नौकरियां में भी नाल देने। हाँ, इसे बात के मारे फोन कोनी करा उसने। उन्नै नू बेरा था फोन करदे के साथ तू नाटेगा। अर मैं तेरे धोरै हामी भरवा सकूं हूँ। नू कर, किते तै ना ठा ठू करके ना, ठा पटकी करके उसने दे दे रपिये। ब्याज कौन देगा? तू दिए, मतलब फिलहाल तू दे दे, जब वो बाइक बुइक बेच देगा ना, जब सुधा ब्याज उल्टे ले लेंगे। मेरी बात सुन ले, वो है नया नया बालक, और बाइक बेचना या फिर दुकानदारी चलाना, वो एक बड्डे माणस का काम हो है। एक साल हो गया, बालक कोना रह रहा, सारा ज्ञान हो रहा है ना। अरे एक जणा थोड़ी है, दो जणे कर रहे हैं काम। बोल इब। मेरे तो थोड़ी बात हजम कोनी होण लाग रही, डर भी लागे, 5 लाख छोटी रकम कोनी। और जब मरे गए ना, तो रिश्तेदारी भी जागी और पीसे भी जांगे। तो यही बात मैं कहूँ, देख, दुख सुख में रिश्तेदारी काम आया करे। इब उन्नै अपनी जरूरत पड़ी है, जद मांगे है ना, तो उन्नै नू कोनी दिखदा अक बेबे ब्याह राखी है, उड़ै तै रपिये मांगने ठीक सै कि ना सै, उल्टे तो देवेंगे के खा के मरेंगे। तो एक काम कर ले तो फिर, उसने 10 लाख रुपये के रखे नू। हाँ, हाँ। वो 10 मन्ने दुआ दे। तेरा दिमाग चल रहा है, तू शोरूम कर रहा है, 10 तन्ने दिवा दे, तू क्या करेगा? अरे मन्ने पौना किल्ला मिलण ला रहा जमीन का, उसकी मोल ले लेंगे, अपना जमीन बच जाएगी, पाछे दे देंगे उनके। जमीन क्यूकर बच जाएगी? पौना लेगा तो पौना ही रहेगा वो। अरे ये 5 किल्ले सै तो पौना किल्ला और रल जाएगा, 5.75 नहीं होंगे? हाँ, तो फिर 5.75 ही रहेंगे। नू बता दे और बध जाएगा वो, काम तो उसका बढ़ेगा। 10 लाख लाए, उड़ै 15 लाख लाओगा, बाइक खरीदेगा, और काम बढ़ेगा, फिर और काम बढ़ेगा, बिजनेस बढ़ेगा होगा। इस टेम्पू ने रोक, यो टेम्पू तो जो नू शांति चलेगा ना, तो सारा हरियाणा के ऊपर को रामड़ मार जाएगा। तू बता दे, देगा कौन देगा रुपये? अरे सैनी नू के मेरे गोज में धरे हैं, पूछा ताछी होगी, बाबू तै बात करूंगा मैं, जिद्दे बात बन सके है। हाँ तो ठीक सै, कर ले बात, फोन आओगा ना उसका, मैं नू कह दूंगी, भाई हामी तो भरी है, कहवै तो पूछताछ करके ना अर ठा पटकी करके दे दूंगा, ठीक सै। और ब्याज कम तै कम लगवाने की कोशिश करिए। कम तै कम भी 3 रुपये सैकड़ा लगेगा, कम से कम है। बोल हो रहा के? और 1 रुपये में तेरा बाप देगा? तो एक ना तो सवा ले लेगा अगला कोई, तीन चार ना सै, हाँ। अगले धोरै जाएगी ना रुपये लेण खातर, जद बेरा लागेगा अक ब्याज कितना को रहा है, 1 रुपये सैकड़ा। जिद्दे कह दें गद्दनी मुंह तै काढ के ना, फलाना सौदा चाहिए। अरे उरै नै आ जा एक बार। बाबू। कोई ये देख लियो, इसके पकड़ की कान और ऊपर चढ़ लेगा। बाबू बैठा सै, कौन है, के बतलाना सै, कोई मतलब नहीं। मैं इब कोई काम जाऊं था, आज जो करण का सै। इसा के काम हो गया भाई? बाबू, या घर गृहस्थी है ना, आंधी में दीवा लाना है, नू पैर पड़्या कोन करे है। ना, बाबू नै के बेरा सै, बाबू के घर गृहस्थी देखी सै। रीना नू कहे 5 लाख रुपये की जरूरत संकित नै। की बात है, उनका पल्ला मर रहा सै, उड़ै कोन मिलदी। अरे वो एजेंसी करने की कह बाबू। एक बात बताऊं, दुश्मन बनाना हो ना तो पीसे दे के बना लो, तो मैं रिश्तेदारी है ना, ये तोड़नी सै। बाबू, मन्ने क्यों तोड़नी है? आच्छी तो मदद करण लाग रहा हूँ। अरे पीसे दे के दुश्मन बनाना हो सै, किसी मदद हो सै? बाबू, इब उनकी मजबूरी में हम मदद नहीं करांगे तो कौन मदद करेगा? दुश्मनाई तो होनी ही होनी है। इसतै आच्छा बाबू पीसे ही दे दिया। मन्ने एक बात बताओ, कौन सी घड़ी में पैदा हुए थे तमी? अरे दूर का होनी जानती हो ना, उसका बाज की तमी बांथ भर लो। एक नै तो दहेज में कबूतर दे दिया, कोई 5 लाख रुपये मांग ले। और घर सबके उड़ते तीर लेने उठ रखी इसकी। बाबू, ये मर सै मेरी तो, नाटूंगा तो भी और हाँ भरूंगा तो भी। मर तेरी के सै, तू कड़ै हांड के आई सै? अरे जाए दूंगा, कड़ै हांडण की है। कुर्सी ल्या के दे रहे वा। ना, मैं तो न्यू ठीक सूं खड़ी है। खड़ी ठीक सै, न्यू बता, घरी पैर टिके कोन के तेरा? कदे आड़ै सी बैठ गई, कदे आड़ै सी बैठ गई। तो शायद घड़ी किसे धोरै जाऊं भी ना गई, बंद के बैठ जाऊं। घरां तो वो कलह गुण सा बस। न्यू डक डक कोनी हांडे करे जगी जगी। डक डक ना कि मैं काम गई थी मैं। काम गई थी यार। बे माँ, न्यू कहूँ था मैं, सारयां नै एक बार बेरा होना चाहिए किसे बात का। रीना का भाई तै देने 5 लाख रुपये, और वो ब्याज नै ठाणे पड़ेंगे, क्योंकि अपणे धोरै तो सैं कोनी इतने। 5 लाख? हाँ। हाँ, सुन ले, वा बहू तो कबूतर लिया ही दहेज में, यो तोता पाळै सै धक्कत ब्याज का। ब्याज यो भरेगा, पीसे वो बरतेगा। देख भाई, पीसे कौन देने, 5-10 हजार की बात हो तो माणस भुगत भी ले, 10 हजार तो महीना आला दिन ब्याज आवेगा, कड़ै तै भुगतेगा? या बात क्यों कह सै? यो हिसाब के ये लगाऊं सै कि कम आओगा, वह ब्याज आला नै दे देगा, आप भैये बरगा बैठा रहेगा। ठीक सै तो फिर नाट जाऊं उसनै, लेकिन जवाब तो हमनै देना पड़ेगा। ले, कर ले बात। हाँ भरण तै तो यो, अर नाटकी भुंडे होण नै हामी। क्या भी भाई, हमने क्यों बुरे बनाओ उनकी नजरां में? तो फिर इब के करूं बाबू, मैं धर्म संकट में फंस रहा हूँ। धर्म संकट की बताऊं, जिस नीत तै आया सै ना, उस नीत तै जाके पीसे लिया। मेरा नाम लेके नहीं लिया होगा, नाम लेगा तेरा। यो तो ये काम हो गया, बाप की छाती के ऊपर को टप जाओ। नू थोड़ी बात बण्या करे बाबू, तम बड्डे हो घर के, कह दियो। तो तू हमने पूछ के हाँ भर रे भाई, इब बहू न्यू सोचेगी अक तन्ने तो हाँ भर ली थी, माँ बाबू देण तै नाट गए रुपये, हम ही तो भुंडे हो गए ना फिर। अगला का फोन फान आया जिद न्यू भी कह सका था, मेरा बाबू ने पूछ के बताऊंगा, घरी पीसे सै कोनी, मैं के लेण देण करूं। बाबू, मेरे तो उसकी किमे बात कोनी हुई है, रीना कने फोन आया उसका, अर रीना नै हाँ भर ली, न्यू बोली मैं आप कहूंगी इनने। इस घर में चौधरियां का ओड़ कर रह रहा, बाबू की तो कोई पूछे कोन करे। ठीक सै, मैं तो ल्याण की टाल कर दूंगा। हाँ, बेहू दे करवा दे, देख ले। रासर की बात कही थी ना भाई, रिश्तेदारी बिगड़ जाया करे, पीसे कोन दिए करे, तो भूंडा मुंह करके बोल्या, मैं तो ल्याण की टाल कर दूंगा, ले। या बात अपना पे आओगी। आओगी, ठीक सै। तन्ने कोई बात का बेरा पटा, तू इसी भली कड़ा सै, घरी तो पैर टिकाए कोन तेरा, बाहर एडी बाजी जा सै। पगला पकड़ में बुढ़ड़ी मर रही थी, उड़ा जाके आई सूं, ठीक है? हाँ। जान गई मैं। जड़ा लाडू खाण ना पाओ, नाचण ना पाओ, उड़ा ही जास तू। और किसे जवान की मौत में गई सै। आगन हो ले। जाके बहू ने पूछ ले के बात सै ढंग तै। के हो गया? खड़ा हो तेरा चुन्नू मुन्नू, जी तै मारूंगी आज उसने। के बात है? क्यां तै जी तै मारेगी? देखिए, इसके ऊपर सवा रखे थे तने, मेरी चुंदड़ी है, सारी पर रूंगा रूंग कर दिए। फिर के हो गया तो? 500 रुपये ले लिए, इसी इसी तो कई आ जाएगी। आगे तै ध्यान रखिए, मेरे मुन्ना खातर कुछ नहीं कह देगी। एक तो ये चुटकी बजा बजा के बात ना करे, आई बात समझ में? 500 रुपया ना अपने धोरे राख। मेरी माँ ने इतनी प्यार तै चैन करके ने दी दी चुंदड़ी मेरे ती, उन पर लिकड़ जाएगी के वा चैन? अच्छा, वो तेरी माँ का गिफ्ट हो गया। मेरे माँ बापा ने भी यो दे रखे है, ठीक है नी? गेला ले आई थी। जाम रखे तेरी माँ ने, हैं? बड़ी बकवास नहीं करेगी, धो ले इसने। अच्छा, मैं बकवास करूँ हूँ? तू तो बकवास करती है कोनी। अरे इतना प्यार प्रेम भी अच्छा ना है, अरे जिसका ब्याह यार उससे तो कर ले प्यार प्रेम है, असली के चुन्नू मुन्नू हो जाएंगे। हो जाएंगे, तू क्यों जलन ला रही है? ठीक सै नी, किससे प्यार करो ना करो, वो मेरी मर्जी। हाँ, तो तेरी मर्जी ना तेरे धोरे राख। एक बात बता, मेरी चुंदड़ी क्यों बिछाई उसके नीचे? तू अपना सूट बिछा, अपनी चुंदड़ी बिछा, अपने लोग की बुरशट बिछा। हैं? जद बिछा दी थी, मन्ने मेरे सारे कपड़े धो के बाहर चुका रखे थे, और उसने आवै थी नींद, मन्ने यही दिखी धोरे, मन्ने सोचा यही बिछा दूं। अच्छा, कल तो तू मेरे सूटा ने भी धास देगी, उसके ऊपर यो बीट कर देगा, तन्ने बेरा 1500 1500 के सूट आवे हैं। ए, बावली बात क्यों करे है तू? बीटा तो घसा कोनी, बल्कि नी शोरम होवे, माखी मच्छर कोन लागे। ए भगवान, बेरा नी के थारे घर में के खाया पिया करे, मतलब नुए रहोगे तुम सुगले हैं। क्यों? बस। सुथरे के? तेरे तै तो घणी सुथरी हूँ। देख, छैल चीट। क्या के सुथरी? ऊपर लत्ते के ऊपर बीट होई रहे तेरे सारी हाण। फिर ना देख्या करे। देखिए कितने रूंगे रूंग लग रहे सूट के भी। फिर क्या हो गया? ओ, छैल चीट। सुन फिर। मैं बहुत दूर रह रू इन चीजां ते। रह नी, क्यों मेरे धोरे भिड़े तू? इन्हें धो के दे। क्यों, मैं क्यों धोऊं? तेरा चुन्नू मुन्नू ने धास रखी है। यारां इसे तोते कोनी पाले, ठीक सै नी, जो तेरी चुंदड़ी धोवे। अमन मेरे तोते कोनी पाले, ये पाले इतना ये कबूतर है। कबूतर नी, मुन्ना। क्या है मुन्ना? देखिए ना मुन्ना, हैं? तेरे मुन्ने का मीनिंग का बेरा के हो है? मुन्ना की ने कहा करे? कोख तै जो पैदा होना है, उसने कहा करे मुन्ना। उसका तो नाम होया करे। नाम होया करे। चुन्नू, मुन्नू, टुन्नू। घणी तो बोला मत ना। ये चुन्नू मुन्नू टुन्नू ने ना एक बार आण दे मेरी आंखें आगे, मुंडी पकड़ के नर नू मरोड़ूंगी आज उसकी। तू कुछ भी ना करे, तेरा तो एक तो हाथ ही कोनी आवे, जे हाथ आ गया तेरा, ऐसे मारेगा। को बात कोनी, एक बार माँ ने आ लेण दे, माँ ने बताऊंगी मैं। अच्छा। तेरी तो ना दिन पर दिन वो दादागिरी बढ़ती जान लग रही है। वैसे फड़फड़ा के तेरे सिर पर बैठ गया नी, तू न्यू कोनी उठेगी कई देर। मैं इनको फड़फड़ाण ती उसका मैं पर नहीं छोड़ूंगी, सारे ने कुतर दूंगी। कुछ ना कर सके, जितनी मोटी ठाडी है नी, जितनी बोले, इतना किमे करण ना कोनी तेरे धोरे। कोई बात ना बेटी, एक बार हाथ लगण दे, फिर बताऊंगी तने मैं। हाँ, देखी नी, जलनखोरी, खामखां जले जावे। माँ, ए माँ। ए, क्या हो गया? बहुत हो लिया भरमा इब, ये बर्दाश्त कोनी होंदी, मैं कोनी रहूं इसकी गेल्या, न्यारी कर दे मने। तो किमे हो भी गया होगा? कड़ भेजे थे तने मैं? गीता में भेजी थी। हाँ, तो ढूंगे में धर के नाचन लाग रही थी उड़े। माँ, इतनी नाची मैं, आज मेरा मुन्ना इतना नाचा, कदे खोह पे बैठ गए, कदे सिर पर, कदे ढूंगा पर। कमाल कर दिया, सारी लुगाई नी ताड़ी बजा बजा के छिक गी। हाँ, कमाल तो करे दिया, सारी लुगाई के बीच में उड़े बीटे बीट, बीटे बीट, किसी के सर पे जाके बैठे हो, किसी के खोया पे जाके बैठे हो, हैं? सारी न्यू चर्चा चुगली करण लाग रही थी। फिर ये न्यू बता, खाओगा तो बीठ तो करेगा, और के भीतर में रखेगा? दूसरे कोई ना ओटे, आई बात समझ में? अपने ने तू ही ओट। करवा दी बेइज्जती, कोन्या छोड़ो के किते उठण बैठण जोगी। माँ, किसी बात करे है? मन्ने कौन सी बेइज्जती करवा दी? सारी लुगाइयां नी मेरी ए बड़ाई गावे थी, इतनी नाची मैं। ना एक बात बता परमा, मुंह पे कोई किसी की बुराई करया करे? करया करे के? फेर सुणन तो मैं लाग रही थी, सारी लाग रही थी इसकी बुराई करण। या नाच रही है, जणू इसकी और बड़ाई हो रही हो। परमा, चाहे तो इस घर में मैं रहूंगी, चाहे यो कबूतर रहेगा, चाहे मेरे ते सार ले और चाहे इस ते। ए बावली बेटी, बहुआं बिना सरया करे के? अरे आई, तू इसने छोड़ दे, क्या खातर घर में राड़ जगा राखी से बेकाम की? माँ, किसी बात करे, मैं तेरा बेटा ना छोड़ सकूं, फिर मेरा मुन्ना ना छोड़ूं? किसी बात करण लाग रही से, मुन्ना? काल ने इसका बालक भी होगे ना, या बालकां ने छोड़ देगी ना, कौन छोड़े? देखिए ना, मुन्ना आली। किसी बात करे बेबे, बराबर ही राखूंगी इसने भी और उनने भी। तेरा भाई धोरा फोन कर और इसने लेके जागा। बहुत नुकसान करा दिया है मेरा। तेरी की फैक्ट्री के तार काट दिए इसने? मैं तेरा मारूंगा आलो थ्याड़ा गेर की, फालतू बोलण लागी है। क्यों, मेरे क्यों मारेगा? मैंने क्या कर दिया? तू ये मना उरन दे दे, इसकी घेटी उरा ही मरोड़ दूं मैं। हाँ, तू तो बड़ी मरोड़ देगा, न्यूए कौन दे रखेगा? मैं तेरे को कौन दे रखूंगा, बकवास करना है। तो आपस में क्या लड़न लाग रहे हो तुम? कोई वो नुकसान करा रखा है, बाबू भरेगा वो। क्या का नुकसान है? ये फाइल के गोबर गोबर खिंडा दिया। फिर साफ हो जाएगा, क्या हो गया तो? अच्छा, क्या गला मिटो होगी? मने कोनी बेरा। थारे घर के स्याही बना रखी है इसका गोबर मिटोण की। बहस ना करो। ठीक से, तेरे भाई यार, ओटा गए ने, मैं चली जाऊंगी। खा रखा से। ये पाल रखे एक जिंद। पालूंगी, गेले लेके आई थी, जद क्यों गया था, ले आइए। मैं ना, ये धर दूंगा तेरा रैपटे। अरे डट जा धन ने, इन्हें छोड़ दे, क्यों ढूंढ उजाड़ा इसका खातर है? इसने ना छोड़ूं, तेरा लाल ना छोड़ सकूं मैं। तो लिकड़ फिर अड़े ते। लिकड़ जूंगी। अरे कर, तेरा बाप तेरा फोन है। कर दे फिर। तू कर ले, अर बुला ले उरे। अब बसी बसाई गृहस्थी ने उजाड़न लाग रही ने, छोड़ दे ने। क्यों छोड़ दूं मैं? ये तो मेरा जी तै प्यारा है। हद होगी भाई। चल। अरे ओ डट जा। भाई पे जाऊंगी मैं। मैं न्यू कहूं परमा, मैं नहीं ओटूंगी, काल ना कदे न्यू कहा मेरी वजह से बैग उठा है। तो तन्ने कौन कहा भाभी? मैं तो आप न्यारी होण की कहूं थी, मैं के न्यू कहूं थी बन्नो ने घर तै काढ दो। ये छोटी सी बात पर घर उजड़ा है ना, देख। एक काम करिए, राम दा सुख तै बसिए। मैं भी जाऊं और मेरा मुन्ना भी जावे। दे दी टिकट पोपोगे। आगे ना, चल। टिकट तो मैं पहले भी दिया करती बुआ, तू बसा ले ढूंढ ने। साला कर दिया भाई, घर में तो बीमारी कटी है। जिस बात का डर था ना, वो बात मैं कल लिकड़ गई। के जवाब देंगे भाई दो लोगां ने, क्या तर उसकी गई थारी बहू, हैं? बाबू, जो तमाशा बनना था, नो लिया बने। या कौन घर बसावा है? अरे इसने इस घर का तो लोभ ए कोनी, या तो सारी हाण ले रही, जिंदौर का पाछा लाग रही है। अरे होया करे जी जंतु पालन का लोभ माणस ने, लेकिन नू थोड़ी होया करे कि अपनी घर गृहस्थी ने भूल जाओ। मैं भी न्यू ही सोची थी, इसका बाप दिया जिद मारे, कबूतर से के दाने गेर दे होंगे, हांडी जागा जिंदौर से तारा के लिए। मन्ने के बेरा इसका कारण घर उजड़ेगा। और तड़के माणसां तै घणी अहमियत रखा उसका तरियो, आपा की में भी कोनी। जब छोरी का बसाणा होगा ना उसने, तो आप पे छोड़ जाएगा। ठीक सै, अपनी का उजाड़ना होगा, तो अपनी ने राख लेगा। तू घणी बीच में ना बोल्या कर। तो लेकिन की खाट तू। मैंने की करया? की गलती से। राज की बात तो कहूं मैं। इसने तो के मना कही। हाँ भाई, ये के कबूतर पाला से, इसका मैं पड़न लाग रहा तू। जिसकी गलती से वा गई, क्या तराड़ कर रहे हो घर में? ठीक से भाई। बाबू, उनका फोन पक्का होगा, कह दियो क्लियर तै। नको इसका कारण घर में जूत बाजे, कोई उनको माणस मर जाएगा, फिर दिक्कत हो जाएगी। सबर जिकर हो लिया, मैं फोन कर करके कह ली, इसने ले जाओ, या तो जम्मा ए इसका his में इसी बावली हो रही से, इसने न्यू ही कोन बेरा सुसराड़ में से, तू कड़े से, हैं, उसका बाप भाई इस ते ऊपर कैसे? तामी फोन ना बस तो, फिर किसा बसाव था? पूरा होंगे जद बात कर लेंगे। ठीक है तो। अरे दिक्कत तो या सही, कड़े बैठा उठांगे, न्यू कहेंगे कबूतर की खातर देखण का घर उजड़ गया। ले भाई, कबूतर खातर उजड़ गया घर, बहू गई बैग ठाके, तो इन्नू देख लो तो हमें के के सिचुएशन खड़ी हो जाए है। एक चीज को ज्यादा अहमियत मत दो, अगर हम एक साइड ज्यादा अहमियत देवांगे ना तो दिक्कत बनेगी। जिस तरह उनकी गेल्यां बनगी, वो उस कबूतर ने ठाई हांडी जंदी, तो सारा के एक अलग से दिक्कत हो जाओ है। इनकी पालो, लेकिन इनका कोई तरीका हो है, उस तरीके के हिसाब से। ये स्टोरी कैसी लगी जरूर बताइयो, और अच्छे अच्छे कमेंट कर दिया करो, चैनल सब्सक्राइब कर दिया करो, ठीक है? किसी को कमी हो तो भाई बता दिया करो। अगले गेड़ा कबूतर इसके सर पर बिठावांगे। हाँ भाई। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा।